और ये सारे सामने वाले इस मैदान में जमा हैं और 3 दिन से दुआओं का इंतजार कर रहे हैं। ए अल्लाह सबके आने को कबूल फरमा। आमीन। वला तकिलना इला अनफुसिना तरफत अय्न इन तकिलना इला अनफुसिना तकिलना इला ज़ौफ़िन व औरा व ज़ंबिन व ख़तिया वला नदख़ुल इल्ला बिरहमतिका या अकरमल अकरमीन या हय्यु या क़य्यूम रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रता अ'युन वज'अलना लिलमुत्तक़ीना इमामा रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल ख़ासिरीन रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना व अख़्तअना रब्बना व ला तहमिल अलैना इस्रन कमा हमलतहु अला الذين من قبلنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين اللهم أعز الإسلام والمسلمين اللهم انصر الإسلام والمسلمين اللهم أيد الإسلام والمسلمين اللهم أعز كلمتك في العالم كله برحمتك يا أكرم الأكرمين ربنا لا تزغ قلوبنا بعد إذ هديتنا وهب لنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب ربنا اغفر لنا ذنوبنا